बसी गर्दन में और ढोलकी पर आके भगवान। कविता क्रिएशंस की प्रस्तुति। आके गणेश कंठ में बसी जा, हार पंजवा पढ़ियऊ महाराज। कालिय कालिय के हम सुननी, कालिय कौनी सकल के बा। वॉच ऑन यूट्यूब KCP सॉन्ग्स। मुँह के डुलहुरी अंग के पातरी, यो सिर शोभल लाटूरा बार। सुचामतिय कान में शोभल, गर्दन मोहर बीराजत बा। लंका कोट बनल सोना के, इनके पारस पथल बा। वॉच ऑन डेलीमोशन KCP सॉन्ग्स। उनकर भाई कुंभकर्ण, इनके मिलले आल्हा बलवान। वह हरिले गईलन सीता के, ये हरिल्या में सुंदरी नार। वो लड़ी मर गईले रामचंद्र से, ये लड़ी मर गईले दिल्ली के बाबू राज। वीरय पवारा आज वीरन के मालिक गावत वालियो। श्रोता सुनी लोग ध्यान लगाए, हाथी उपजल बाबू बन के दली हो में आ। घोड़ा उपजल है काबुल के दरबार, क्षत्रिय उपज गईलन नगर मोह मारे के आ। बाजल उदय होया वास्तव वाले नाम, जब से चलती रुदल के बबुआ बनल, हाथ लेके घूमल है तारावार। पूर्व मरल पूरा पाटन ले आई, दक्षिण चली गईलन बिंदैया पहाड़। रूम सुम डीली बंगाला, तब काश्मीर न सेड़ा बांध। जोड़ी न लागल बाबू एक बाली हो गए, दो बंदैया गहल तलवार। मथल समुद्र आज नारायण के, 14 रत्न कैले हाथ यार। दही न हो अखिया सनी चरज करा बसल वाली, राजा पैरन में बसल तवार। पंजा फरकल बाबू महावीर के, हरे एक वाली अब ना परिए गईले नाम। पश्चिम गईले तब काबुल लूट ले, जाके लूटिए हो ले ले खंधार। उतर गईलन बाबू न पलवहो में, जाके लूटिए हो ले ले पाल। चिंद के लूटल माए चिन लूटल, तब धई लूट लियल ग्वाली वर राज। झंडा गड़ल आज बेलाई तमें, अरे मालिक सुनिए मर्दन के आज बात। अल्लाह रामायण के गावत में, बबुआ कई हो रात बीतिया जास। ढेर पवारवा के बतलवत हूँ मैं, ये गवला से वो राई कबो नाई। सुन पवारवा हो ललबई जन के, का तोहरा से दे हम बतल
क्रिएशंस की प्रस्तुति। लेकिन इन्हें के बाद हमारे इन्हें छूटता कहानी आगे बा विचार कलिया। आज बैठका मोहबा में लागल तो बहुत अच्छा लागल है। रुदल अपने बंगला में बैठल रहले, लेकिन अपने बदन के श्रृंगार करे लगले। जूता राबड़ी गोले में डलने कलकत्ता के नाल बोले लागल। धोती पहिरले बन फिहुली की एड़ी बहारे लागल। जांग मोटाइल खंभा छाती गेड़ के ढाल। घूमल पेड़री पंखा झुलल पसेरी मास। कड़ाबिंद काने पर सूचा मोती की अधिकार। सोना के पन्नी दांते में हीरा शोभल लीलारे पर। झार पीतम्बर के पगड़ी सिरे पर लटका लिखले। इरथी तिरछी नाक दमन रस बुंदन की कटार। जोड़ा तलवार ठेहुना पर फुलिया जरे जवाहरलाल। 56 छुरी मिर्जापुर के बगले में दबा लिहलस। पड़ा हुनर भी पड़ा जुनर भी तेगा बिलायत वाला रहल। रुदल अपनी बदन के श्रृंगार कर लिहले, लेकिन अपने फुलवारी के रास्ता ध के जातड़े। जौन फुलवारी रुदल के रहल तौन बगिया बड़ी शान के रहे। डाढ़ डाढ़ पर परिया नाचत तारी भौरा गुजरत मैदान में रहले। 4 गो माली 4 कोन पर पहरा देत बराबर बा। जाठ गड़ावल बा चांदी के दुइये हंस करे कबिलास। डाक डारिवर केरा नरिवर ता पर गड़ी चोहाड़ा बा। एक और फूल फूले दौना के, एक और मड़ुआ फूलल बा। एक और फूल रहे कनैल की, एक और फूल अड़ौली बा। रहे सुबासी गुल्ला बन के ता पर लौंगन की अधिकार। रुदल अपने फुलवारी में पहुंच गए, लेकिन कहानी आगे बा विचार कलिया। हरे मालिक सुनी ना बगियवा के बात। अरे पुरवा पवनवा है सनार सलवा डोले लागली। वॉच ऑन यूट्यूब केसीपी सॉन्ग्स। हाँ बाबू चौआई जब बहल बाबे आहारी। ठंडी हवाई अब रुदल के आजू लागिया गईलन। बागे में सुती गईले रुदल ना बलवान। लागी गईले दवा होई लड़वैया के भाइयो। अरे बाबू सुन आजू मोहब्बत के बात। ना जाने कंधैया मालिक के करा पर राजी बालियो। के करा पर बिगड़िए जालो ना भगवान। सुन बपाराई बलवारन के। रुदल के नींद लागल है, लेकिन मालिक जी ने के बाद हमारे ने छूट गई। कहानी मोहबा गई। मोहबा से 2 गो तेली अपन यात्रा बना के चल जाते रहे लो। कुछ दूर गई लो तो रुदल के डगरिये में सूतल देखता लो। तो दोनों जना अपने में बतियावत लो कि भगवान हमनी के यात्रा बिगाड़ दिलो। निसंतानी मोहबा के हो, ई डगरिये में सूतल बा। आज बांझ के मुंह यात्रा में लौकता। ई बात कही के तेली अपने में बतियावत रहे लो। तौले ई बतिया रुदल की काने में चल गई। रुदल के नींद टूट गई, आंख लाल हो गई, पसीना से बदन भीज गई। रुदल अपने फुलवारी में उठ गईलन, अपन भाला हाथ में ले लिहले। मन में सोचा ताने कि दोनों तेलिन की आज मुआ दी। लेकिन कुछ दूर गईले तो मन में विचार कैलन कि राजा हो के राजनीति ना जाने, धर्म के हाल ना जाने, तो उनके राजा ना कहे के चाहिए। अगर हमें तेलिन के मुआ देतनी तो एकुनी के दुल्हन राण हो जाइलो, एकुनी की बेटा टूअर हो जाइलो, तो हमके जियते गंगा ना मिले, मुँहले नरक के बास हो जाई। हमार जौन दुल्हन आयल बिया ओकरा अइले हमरी घर में 12 बरिस हो गई। आज तक ले ओकरा बेटा ना भइल। निसंतानी के नाम हमार धैलस। चल के भाला हम अपनी दुल्हन के आज सीना में लगा दी। अपनी दुल्हन के मुआ के अपन दूसर बियाह करी। रुदली बात के सोच लिहले आ तेलिन के प्राण छोड़ के अपने घर के रास्ता पकड़ लिहले। अब चल जतने अपने घर में। इस महल से शीश महल, अंग्रेजी उर्दू आम खास अंगना, हेल के रंग महल पर पहुंच गईले, जहाँ पलंगरी दुल्हन के सजावल रहल। रानी फुलवा अपने पलंगरी पर सूतल रहल। जब हाथ में भाला दुल्हा के देखली तो उठ के खड़ा हो गईली।
पलंगरी से उतर के जमीन पर आ गईली। रानी हाथ जोड़ के बोलने लगली, कहली कि दुल्हा जी कि राजा रीमा के चढ़ गईल, कि झांसी के नवाब आ गईल, कि केहू तुहरा के ताना मरले बा, कि हमरा के रौरा लंगटे देख ले बानी, आज भाला लेके हमरे दुआरे पर आ गईनी। रुदल कहले कि दुल्हीन ना तो के लंके देख ले वाली, की प्रस्तुति ना राजा रीमा के चढ़ल, ना झांसी के नवाब आ गई, लेकिन हम गई फुलवारी में हमरा ऊँगी लाग रहा। आ दूगो तेली मोहबा के जतरा बना के जात रहो, निसंतानी के नाम हमार ध दिलो। तोहरा हमारी घर में अले 12 बरिस हो गई, ये 12 बरिस में आज तक ले तोहरा बेटा ना भइल, निसंतानी के नाम हमार ध देहलू। हयाज भाला तोहरी सीना में लगाई, तोहरे के मुआ के अपन दूसर बियाह करब। अरे इतना बोली गईले रुदल रे बलवा नहीं, लेकिन तौले का भालवा रे जुलमी छतिया पर चला देले बा। हाँ भाला ना चलो है किला के दरबार, ये बाबू भाला चलल बादुलहीन परा। मालिक जी सुन ले ये पलंगरी के बात, हर दुल्हन आया गाना में कूद गई। अब रानी कूद गई पलंगवा के पास, रुदल के भाला धरतिया में धस गई। रुदल के भाला जब रहल तब धरती में समा गई, रानी के प्राण बच गई। रानी हाथ जोड़ के खड़ा हो गई, कहली दुल्हा जी ई लीला भगवान के हो, तो हम बेटा कैसे जन्माली, लेकिन रउआ हमरा परिसियाई मत, हमरा के कुछ दिन के टाइम दे दी कि जितना दिन में हम बेटा जन्माली। रुदल कहलस कि तोहके 12 बरिस ले देखते बीत गई, लेकिन समय मांगा तड़ू तो तोहके हम 22 दिन के टाइम दे देतनी। ये 22 दिन में तोहरा बेटा हो जाई तब तो ठीके बा, और लड़का ना होई तो दहिया दिन नियर आ जाई तो हिया तोहरा मन ही के बा। रुदल 22 दिन के टाइम दे के अपने दुआरे पर चली गई। इन्हें बाबा सूर्य नारायण के गोला डूब गई। अनहरिया रात 8 बज गई, महीना सावन के रहल, आधा रात हो गई। पहरुदार पहरा पर सूत गई लो, बंगला दरबार सिपाही गेटन के सूतल लोग केहू जागल ना रहल। रानी फूलवा आधा रात में अपने पलंगरी से उतर गई, हाथ में चाकू लेकर के अपने कोठी पर चढ़ गई। अरे दुल्हन चली गईली किला के बाबा सही। अरे दुर्गा जो दुर्गा रोनिया देखब हई बोलावती बिया। हरे कहवा सुत गईलू भगवती हमार, भारी विपत्तिया दुर्गा हमरा पर पड़िए गईलन। इतना कह के जब बोलल बड़ी तो भगवती जी अपने मंदिर में सुतल रहली। वो भगवती आज हो बरकरार बिया महियर में। अल्लाह रुदल के पुजमान दुर्गा है। जवना बेर 7 बेर मूड़ी काट के अल्लाह चढ़ौले तब भगवती 7 बेर मूड़ी के जोड़लस। आ 7वां बेर दुर्गा प्रगट हो गई, कहलस कि हमसे वरदान मांगो। का मांगत रहो? अल्लाह वरदान मांगले कि भगवती जुग कौनो रहे लेकिन पहला पूजा हमार होखे। तो यहू बेरा अल्लाह के पूजा महियर में होला, आ तबे केहू पुजारी पूजा करेला। सरकार भगवती महियर वाली आज वो अपने रंथे पर बैठ गई। अरे दुर्गा आ गईली किला के दरबार, हर नच गई बरंथवा आजू है सुरनागरी के। आ दुर्गा आ गईली किला के दरबार, हरे यो भगवती आजुआ दुआरवा पर बोलती वाइलियो। आ दुर्गा कहलिए जनिया सुन बुरे बाय, तो कौन विपत्तिया होबा में पड़ल वाले। हम के सुतले में लिहलू बोलाई, कही के बताओ आजू तू हमारा होशिया।
रानी फुलवा रोवे लगल, कहलस कि दुर्गा जी विपत मत पूछो, हमार दुल्हा जी गई फुलवारी में, उनकरा वहीं ला गई आ दूगो तेली मोहबा गढ़ के जतरा बना के जात रहे लो, निसंतानी के नाम उनके ध दियल लो। उतने पर रिसिया गईले, आवते भाला हमरी सीना पर चला दिले। लेकिन बरिस दिन के टाइम उनसे मंगले बनी, ये बरिस दिन में बेटा हो जाई तो प्राण बची, लड़का ना होई तो हमरा मरही के बाद। दुर्गा जी अगिन कुंड खप्पर के तैयार कलो, हम कलेजा अपने चाकू से आज अपन निकाल तनी। हारे आजू जाता बाटे दुनिया से प्राण, अरे पील अब रोधी लवा रे दुर्गा तुम की लवाए में। आयत नाव बोल गई रुदल के आजुना आरी, संदेह चाकू अरोनिया सीनवा में दावत बिया। हरे अपने सीनाओं में ले ले बदबाई, तौले भगवती आजू पंखा पकड़ ले वाली। दुर्गा जी जाके चाकू खींच दली। आ दुर्गा कहली रानी सुन बुरा बात, अपन प्रणवाओ किलवा में मोती देवो। दुर्गा कहलस कि अगर तोरा बेटा हो जाई तो हमरा के पूजा का चढ़ेबू। रानी कहलस कि अगर हमारा बेटा हो जाई तो तोह के सोना के मंदिर बनवा दे, सोना के फाटक तोहरी मंदिर के लगवा दे। जहिया बरहिया हमार पूजी तहिया अपन बेटा सौरी से उठा ले जाकर के तोहरी ये मंदिर में सुता दे। लड़का के मूड़ी काट के दुर्गा जी तोह के बल चढ़ा दे। दुर्गा जी कहली सुना रोवा मत, तू बैठा हम जातनी इंद्रासन में। ब्रह्मा जी से पता लगाई कि तोहके बेटा लिखले वाले आके लिखते में भुला गईलन। ये बात कह करके दुर्गा जी अपने रंथे पर बैठ गईली। अरे मालिक सोनिया जो भगवती के बात, अरे जैसे रे जहजिया बबुआ जरबन में बुड़ली बियाए। हाँ आधा स्वर्ग में गईली बहु मिल राय, आ वही तर से रंथवाए भगवती के नाचल भाइयो। आ दुर्गा भागली जबना देख पर जासु सन सनटा पावा जलबा दुर्गा के भाइयो। आ दुर्गा चल गई न रासन में वाए, जुटली भगवती जाके अवना दुआराए परा। ब्रह्मा जी की बंगला में नाच होत रहल। दुर्गा जाते हाथ उठौली, नाच बंद हो गई। भड़ुआ सरंगी उतार दिले, पुतुरिया खाले हो गई, नाच बंद हो गई। ब्रह्मा जी के नजर पड़ गई बोहिना पर तो दौड़ के आ गई। कहले बोहिना कैसे आयल बड़ू। दुर्गा जी कहली कि सुनो 7 गो बोहिन माई की गोदी में 8वें जन्म तहार भइल। कौनो बोहिन हमार ढोलक में बैठ के बीरन के प्रचार करेले, कौनो बोहिन हमार लोहारे के घरे सेल तैयार करेले, कौनो माली की घरे जाके फूल के माला ले ले। हम अल्लाह रुदल के दरबार में अथान बना के पूजा खातानी। रानी फूलवा के नाम से बही निकालो, पन्ना उलाट के बाँचे कि उके बेटा लिखले बड़ा आके लिखते में भुला गई। ब्रह्मा जी बात के सुनले तो कहले बोहिना रिसिया मत, हम अब लेके बही आओ तनी। ब्रह्मा जी बही लेके आ गईलन, पन्ना उलाट के बाँचे लगलन, सारा पन्ना बाँच ले गईले। कहले दुर्गा जी हम बेटा फुलवा के नहीं लिखले, लिखते में भुला गईनी। ये बात सुन के दुर्गा की आंख लाल हो गई। दुर्गा जी डांट के बोली, कहली ब्रह्मा अगर दुल्हन रुदल के मर जाई तो इंद्रासन में आग लगा दे, तुहार गद्दी फूक दे। कितना जांगर तोहरी पंजा में हो गई कि ओके बेटा ना लिखल। ब्रह्मा जी कहले बोहिनारी सियामत, हम दूसर बही लेके आओ तनी। ब्रह्मा जी दूसर बही उतार के लेके आ गईले, पन्ना उलाट के देखे लगलन। ब्रह्मा जी कहले बोहिना सुन बूर बात, अरे ये गोर बेटा रानी फूलवा के लिखले बानी, जौना के जोड़ा है धरती पर नहीं खे। अरे आज सुन ले बुना बतिया हमारो, Watch on YouTube, ये
मोरा songs. बेटा रानी फूलवा के लिखल बा। रान इतना बात सुन के दुर्गा जी बड़ा खुश हो गई। कहली ब्रह्मा जैसे जल बढ़े गंगा जी के उतरता अय्या बढ़े। ब्रह्मा जी कहले हमके आशीर्वाद नंद तू जा, लेकिन रानी फूलवा से कह दिया कि कलिए की रात रुदल के अपने पलंगड़ी पर बुलवा ली है, उनका बेटा के जन्म रही। ये बात सुन करके दुर्गा बड़ा खुश हो गई। भगवती इंद्रासन से पहुंचल बिया महोबा। रानी फूलवा हाथ जोड़ के बोलल कहलस कि दुर्गा जी कहानी इंद्रासन के बतावा। भगवती हंसे लगली, कहली रोवा मन, चिंता मत करो, एगो बेटा तोहके लिखल बा। बिहने तू अपने दुल्हा के अपने पलंगड़ी पर बुला ली है और तोहरा बेटा के जन्म रही जाई। ये बात कही करके दुर्गा जी चली गई अपनी मंदिर में। इन्हें बाबा सूर्य नारायण के गोला निकलल जब उजियार हो गई तो रानी अपने पलंगड़ी से उतर गई। आंगना में चंदन चौकी धरवा के स्नान कैलस आ बीखो लेके अब श्रृंगार करे लगल। बार बार के मोती गुहली, दूधू गो हीरा जड़का देहली, मंगटी का मांगी पर टिकुली साटे, घुमौआ दार, बोरी के सुरमा काजर आँखी में लगा लेहली, दांते में बतीसी, गाल में मीसी, मुख में शोभता बेलहारा पान, नकबे सरनाके में झूलने की अधिकार, बुला की ओठे पर लटका लेहली, जोड़ा कन फूल काने में लरी के अधिकार, सीकर गाले पर झूला दिहली, जोड़ा कंठा गर्दन में मोहर बिराजता, गांगी जमुनी दुगो हंसुली, गर्दन में हिडोला खाए लगल, चंदनहार परल गर्दन में चमके लागल बेसुमार, जोसन बाजू बीजाट कंगन के अधिकार, पहुंची हजारी बाही में रैया कटल हजार, डणका सा डाले में पायल छायल छकाड़ा छारा के अधिकार, पाव पावटी मिल लागल बिछुआ बोलल छमाक छमाक, पोड़ पोड़ अंगूठी सोना के अंगूरी में लगा लेहली, साड़ी सुनौली अपनी डाले में पहिरली, चोली नर चांदी के घिंच के पटिया पाछे बनहली, चोटी डाले पर लटका देहली, लटके ना गर्दन पर उड़ा देहली, मोटर माला छितरा देहली, ओठ गुलाबी में रंग के गाले पर चिरई उड़ा देहली, कैली बिछौना दल बादर के सीसी सेंट गुलाब फूल के सेजिया लगा के तैयार रहल। अपने लौड़ी के बुलौली, कहली हरे लौड़िया जा हमरी दुल्हा जी से कह दिया कि आज तह के घर में तहार दुल्हन बुलाओ तड़ी। इतना बात सुन के लौड़ी चल जाती है बंगला पर। रुदल अपने बंगला पर बैठल रहले। लौड़ी जाके हाथ जोड़ के बोलल, कहलस कि ये मालिक रौरी दुल्हन के बुलाहट आज भइल बा। रुदल अपने दुल्हन के बुलाहट सुन करके जूता राबड़ी गोले में डलन, कलकत्ता के नाल बोले लगल, रास्ता पकड़ ले अपने महल के। इस महल से शीश महल अंग्रेजी में पहुंचल बा, आम खास उर्दू के हेलने तब अंगना में गई। आज सीधा पहुंचे रंग महल पर, ये कर कौन बटे परवाए, पलंग सजावल बाकी ला में चिंता तनिक बात करना है। लेकिन रुदल के जो निगाह बा तो झूलनी पर नहीं खे। कहले कि दुल्हन हमके पियास लागल बा, तनी हमके पानी पिया द। रानी बात के सुन ली तो शरबत घोर के सेंट गुलाब के डाल के ले आके पिया देली। लेकिन रुदल जब शरबत पी लिहले तो हाथ पोंछते चल जतने बंगला पर। रानी मन में सोचत या कि बालू सोहदा हो गई, निगाह झूलनी पर नहीं खे आवत तो बेटा कैसे हुई। दौड़ के जाके पंखा धो लेली, कहली दुल्हा जी आज के रात हमारी पलंगड़ी पर रही, हमारा से ताश खेल के सवेरे जाए। रुदल बात सुन ले तब नजर उठा के तकले। अरे रुदल कहले दुल्हन सुनबूर बात, अरे जही दिन गवना रोनिया मोरंग से करवले रहनी, हारे तहिया ये तना सुंदर रहलू हो। अरे अब काय को देलन सीरियो है भगवान, आजू अनी दवाला गलबा जुलुमी के भाइयो, पलंगे पर सुतल बामो होबा के ज्वाल, ये बाबू तौले होई सवेरवा रे होखे लागल। रानी अपने घड़ी में देखो तड़ी तो 4 बज गइल बा। रानी फुलवा अपने पलंगड़ी से उतर गई, अपन चोली ब्लाउज मोटरमाला झुलनी नकबेसर तूर के उतार दिलस, झांपी में बंद कर दहली आ दूसर साड़ी पहिर के जाके रुदल के जगावे लगली।
जब रुदल के नींद टूट गई तो हाथ में कोड़ा लेके उठ गई। कहले अपन दुल्हन ना रही तू तो आई तह के कोड़ा से मुआ देती, हमारा के कांचे नींद में जगा देहलू, अच्छा ना कैलू। रानी हाथ जोड़ के रोए लगल। कहलस कि बालम जी बड़ बड़ जोधा मोहबा के पंखा पर कोठवार फूटता, रौरा घर से सूत के जाए तो सब लोग ताना मारी, तो हम ये सोच के रौरा के बड़ी सवेरे जगा दिले बनी। रुदल ई बात के समझ गए तो जाके अंगना में नहा लिहले और धोती खोल के छोड़ दिले, फिर धोतर धोती पहर ले और रुदल चल गए बंगला पर। लेकिन मालिक जी तहिया से बेटा के जन्म ओकरा रह गइल बा। हारे बेटा के जन्म ओकरा रही गइल बाई। अरे एक दिन बीतल दूसर दिनवा बबुआ बीतिया गइल। हाँ तीसरा दिन ये गइल होनियराए, आज वे जनमवा दुलरुआ के रह गइल बा। धीरे धीरे दिनवा यवना बीते लागल बाए, सुन बापा वारा होई ओल बेली यार के मालिक सुनी आजू मोहब्बत के बात। अरे बेटा के जन्म आए दुल्हनिया के बाटे। लेकिन मालिक जी आज धीरे धीरे समय बीते लगल। यही तरह 6 महीना के दिन बीत गई, समय लगे चा गई। 9 महीना के दिन जब निरा गई, जब लड़का के दिन पूछ गई बा, 9 महीना पूरा हो गई। हारे मालिक सुनी ना मोहब्बत के बात। अरे साझे कपड़ा हो रंग लिया के बथे लागल, साझे कपार दर्द करे लगल। हारे आजू सुनी ना मोहब्बत के बात, तो आधा हो रतिया में बेटा अब हो गइल बा। बबुआ गिर गई सौरिये में बाए, लागल दांतावा अलबेलिया रे के ना केहू जागल ये मोहबा के लोग परल सुतावा अब मुहावा में भाई। आधा रात में लड़का भइल बा, केहू जागल ना रहल। रानी सोनमा अपने पलंगरी में सुतल बिया, रानी देवला अपने घर में सुतल रहली। आधा रात में भगवती जागल बड़ी। दुर्गा देखो तिया कि बेटा हो गई, तब भगवती रंथ लेके सौरी की दुआरी पर आके खड़ा हो गई। दुर्गा जी देखो तरी द फुलवा के 32 दांत उन्हें बंद बा, चकमा आ गइल बा, गिरल बिया। लड़का सौरी में गिरल बा। दुर्गा लड़का के सूरत देख करके रोए लगली। कहली भगवान आदमी जन्म लड़का के नहीं दिले, कौन देवता के अवतार दिले बड़ा कि भूमि फोरा निकलल कि साचा में सोनार ढरलस कि जोड़ा रामचंद्र लक्ष्मण के अवतार दिले बड़ा। हठी बेटी मकरंधा के जबान से हार गई बा। जहिया एकर बरहिया पूजी तहिया अपन बेटा उठा ली, ले जाके हमारी मंदिर में एकर मुड़ी काट के हमके पूजा चढ़ा दी। तब फिर एक दूसर बेटा लेके लिखल कि एकरा होइबो करी। अब कौन बुद्धि लगाई कि हम लड़का की प्राण बचा ली। ये बात सोच के दुर्गा जी सौरी में समा गईली। अरे मालिक सुनी ना भगवती के बात। अरे नारे पूरैनिया दुर्गा बेटा अब चोरौले भाइयों। लड़का के दुर्गा जी नारे पुरैन उठा लेहली कोरा में, हरे ले जाकर रंथवा पर देहली सुताई। आले के बेटा उड़ गई दुर्गा जाधा रतिया में। आज वो दुर्गा धैलिए ना अब देख बरा पकड़ के डगरिया जाली इन रासन में आ। बाबू बरमा के गए इलिबा दरबारो, ले जाके लड़का दुर्गा बरमा के देवे लागल। जब ब्रह्मा के कोरा में लड़का देवे लगली तब ब्रह्मा जी डांटे लगले। कहले बोहिना पागल हो गईलू, तू केकर बेटा सौरी से लेके आ गईलू।
दुर्गा जी कहली कि ब्रह्मा रामायण मत गावा, महाभारत की लड़ाई हमसे मत उपाटा, लड़का ले लो बैठ जा अपने बंगला में, हम आवत नहीं तो सगरी बात अबे बताई। लड़का दे के दुर्गा जी चली गई आधा रात में विश्वकर्मा जी की लगे, जाके जगौली कहली भाई जल्दी उठा या बसुला उठा लो, आ सुंदर लड़का हमके जल्दी पत्थल के बना दो। विश्वकर्मा जी क्या करे, डर के मारे आधा रात में बसुला उठा लिए आ पत्थल के लड़का बड़ा सुंदर बना दिले। भगवती पत्थल के लड़का अपने कोरा में ले लिया, अरे लेके आवती बा मोहब्बत के राज, अरे ले आ के दुर्गा पत्थल सौरिया में डल ले बाड़ियो। भगवती पत्थल के लड़का सौरी में डाल दिलस, हाय अपने चली गई सौरिया से Watch on YouTube चली गई KCP भगवती songs. दादाई नरासन मेरा। भगवती इंद्रासन में पहुंच गई बा, ऐने पत्थल के लड़का सौरी में गिरल बा। रानी फुलवा के नइखे होश की बेटा भइल बा कि बेटी भइल बा कि पत्थल भइल बा, उ कुछ नइखे जानत। अरे मालिक सुनी ना अंगनवा के बात तोवल कनी दवा टूटल, रानी सोनवाए के आ सोना पलंगरी से सूत के उठल बड़ी, आ देखो तारी तो एकरा बेटा भइल बा, ई सौरी में गिरल बिया। अरे सोनमा भागली आजू अंगनवा में वा, आ जाके हो जगावती बिया अपने लौड़िया के आ। हाय अब का सुत गईलू अपा लंगवा के पास, जन्मल बेटा बाटे रानी फूलवा के आजू। जा हमारा देवर से दी हो ना बतलाई, कह दी हो बेटा अब ये किलवा में हो गईल बा। आए तना सुनती बा लौड़िया रबात, आधा होई रतिया मा राम रे बोलती वालियो, आ घंटा गनल ये घनन बा घनना तो भागली भगवती अंदा वावजा बजल वालियो। लौड़ी जाके जगावती रुदल के कहलस कि मालिक रौरी दुल्हन के बेटा हो गई बा। बेटा के नाम सुन करके रुदल 18 हाथ कूद गई। आधा रात में रुदल अपने बंगला के बाबू समा गई बंगला में, खजाना तोड़ दिहले बंगला में। सावा पहर ले रुदल सोना के बरखा बरसौलस, आ सावा पहर ले चानी लुटौले बा। घीच नगारा सीधा कैलन गहरी चौंक दिया गिरवाई, 52 जोड़ा बजई नगारा, 53 जोड़ा बोला करनाल, 56 जोड़ा सिंगा बाजे लकड़ी मार मार चिल्लाए। आधा रात मरामर डोले रतिया बोले झनाक झनाक, सुनी माजड़ा जमींदारों की बेढ़ा दई लगा वहीं पार। हल्ला मच गई मोहबा में, अब का हो गई है भगवान, जन्मल बेटा बा फुलवा के खुशी भइल मोहबा राज। वही से मेला दिन अवसर में सब कोई खुशी मनावत बा। हरे सबे खुश भइल रे देखबाई, ढेर दिल पर बेटा जन्मल रानी फूलवा के आ। अरे खुश हो गई लो मोहबा के ज्वाल, सुन बपवार जो बड़वारन के आ। रुदल कहले कि हरे लौड़ी जाके बुला ले वो चमैन के कि हमारी बेटा के नार छीन दे। अब जाती है लौड़ी आधा रात में चमैन की दुआरे पर, चमैन अपने घर में सुतल रहल। जाके जगाओ तड़ी कहली कि सुना तार भाग खुल गइल बा, चल मालिक के घरे बेटा भइल बा, ओकर नार काटा विदाई बड़ा मिली। चमैन सुनलस कि बेटा रुदल की घरे भइल बा तो डांटे लागल, कहलस कि हट जो सामने से। ढेर दिन पर बेटा रुदल के भइल बड़े, हम पैदल नार छीने ना जाए, सोना के डोली भेजवा दे, 8 गो कहार भेजवा दे, 2 गो लौड़ी भेजवा दे, तब हम डोली में नार काटे जाए। ये बात सुन करके लौड़ी घबरा गई, कहलस कि जात चमैन के सोना के डोली आई तई चढ़ के नार काटे जाई। जाके रुदल से बताओ तारी कहली कि मालिक उ चमैन पैदल नहीं आई, सोना के डोली मांगतिया, 8 गो कहार मांगतिया, 2 गो लौड़ी मांगतिया, सोना के पंखा मांगतिया। जब ओकरी डोली में डोलावल जाई तो चढ़ के नार काटे आई। रुदल ई बात के सुनले तो कहले
कहारन के बुलौले कहले कहार लोगे तोहर लो है सोना के डोली ले लोगे आ लौड़िया तोहनी का पंखा लेके जल्दी चल जाता चमैन के दुआरे पर। कहार लो डर की मारे डोली उठा ली हन, लेकिन डगरी में रोवते अब जाता लो कहार जाते चमैनिया बबुआ कान्हवा पर चढ़िए जाइयो। जात चमैन के आज कान्हे पर चढ़ी, हारे लेके डोला अबला बाटे लो जाओ तो अधैल बोलो डगरी जाजू देख दुआरा हो से अब बाबू चल गई लो मंगलवा से जुआई अतवल का नजर पड़ गई चमैनिया के भाइयों। चमैन देख दिया कि डोली आ गई, संद नहा हलस और नहा के आके डोली में समा गई। जौन में 8 कहार लाग गई लो, सोना के वो हार डोली में लागल बा, दोनों ओर से लौड़ी सोना के पंखा डोलावा तलो। चमैन डोलिए में हंसतिया कि चला गावना के साथ रह गई, डोली में चढ़ गई नी, मोहबा में आज रानी बन गई नी। सोना के डोली में चमैन गई बिया दुआरे पर। दुआरे पर जब कहार डोली उतार दी हल्लो तो चमैन निकल के रुदल के लगे जाके पहुंच गई, हाथ जोड़ के खड़ा हो गई। कहलस कि मालिक हमके विदाई का देव कह के बताओ। रुदल कहले कि पहले फाड़ भर सोना ले लो, आई सोना के हंसुआ ले लो, आजा हमरी बेटा के नार काट दो तोह के पटीदार बना ले, तोहरा के 4-5 गांव माफी लिखवा दे। इतना बात सोच करके रुदल जब हंसुआ दिहले तो चमैन बड़ा खुश हो गई। सोना के हंसुआ लेके नार काटे जातिया। बाबू जब पहुंच गई सौरी में तो जाते लड़का कोरा में ले लेबा, अरे बेटा को रवा में ले लेबा उठाई, लेकिन लेके दुलरुआ रे धगरीन सौरिया में रोए लागल। कहलस कि भगवान बड़ी नार कटले बनिए मोहबा में, लेकिन आज तक ले ऐसा बेटा हम केहू के नहीं देख ले। अरे चमैन रोवली बा सौरिया में आज, अरे हाथवार गोलवा नहीं दुलरुआ के लौकत बाटे, नहीं आजो लौकत बा सौरिया के बारो, कैसन बेटा मालिक के आजो जन्मल हमारा। चमैनी कोरावा में लेके रोवल बाए, तोले नजरिया पड़ल बा सोनावाए के। अरे सोना देख लिया बेटा कोरावा में आज, उछड़ के गिर गई जाके पाकवारे पर, सोना छोड़ दे ले बजर चिघारो, बेटा ना जन्मल एकरा पथल हो जन्मल आज आ पथल जन्मल आज सौरिया में बाए, बेटा के नाम मोहबा में बाटे आज देवर जी उठी के ना बनल बाए, सगरी खजाना मोहबा के लूटावल गईल, आ सगरी धन आज दिहले लूटा आई, जानता रे बेटा हमारा सौरी में भइल बाटे, आ एकरा पथल अबले लेबा बता आरो झर झर लोरवाई गिरल बा सोनावा के भाइयो। रानी सोना कहली कि हरे लौड़िया जो हमरे देवर से बता दी कि तोहरा बेटा लिखे भइल, तोहरा सौरी में पत्थल भइल बा, ना तो सारा धन मोहबा के लुटा दिले खुशियाली में। लौड़ी इतना बात के सुनलस तो रोए लगल, आ रोते जातिया बंगला पर। रुदल से जाके हाथ जोड़ के बोल कहलस के मालिक रौरी दुल्हन के बेटा नहीं खन भइल, सौरी में पत्थल भइल बा। पत्थल के नाम सुन के रुदल उछड़ के पक्का पर गिर गई, दांत बतीसो लागल, सांसा बंद हो गई बा, होश ना रहल, बेहोश हो गई। लेकिन जब होश में अइले रुदल तो मन में विचार करत रहे कि दुल्हन के काल जब हमारी हाथे से बा तो कौन मिटाई। अब चल के भाला ओकरा के सौरी में लगा दी, सौरी में मुआ के अपन दूसर बियाह करे। रुदल भाला लेके चल दिले अब सौरी में। अरे बाबू जात बा
सौरिया में आ गई, अरे ने दुल्हनिया हो सौरिये में सूतल बिया। रानी के पथल नहीं भइल रहल, बेटा भइल रहल, ओकरा आराम मिलल है तो सूतल बिया। रुदल सौरी की दुआरी पर भल्ला लेके पहुंच गईले। देखो तने तो दुल्हन पलंगरी पर बात सौरी में सूतल रहली। रुदल अपने मन में सोचा तने कि जो सौरी में मुआवा तने तो सारा लोग कही कि रुदल के ना चाहिए, अपने दुल्हन के अपने हाथे सौरी में मुआ दिले। तो ऐसे अच्छा बा कि जब ना डोली में चमैनी आइल बा वही डोली में एकरा के चढ़ा दी, अब बन झालर में भेजवा के जलादन से कर कलेजा चिरवा दी। रुदल ये बात सोच के कहला है दुल्हन जल्दी निकल के आओ सौरी से। रानी इतना बात के सुन ली तो उनकी नींद टूट गई। हाथ में देखो तड़ी तो भाला चमकता। अरे फूलवा कहल शिबालम सुनबर बात, अरे हमके जिया दानवा रौरा मोहबवा में छोड़ी ना दे। बालम जी कली आपन दूसरे बियाह के गुलामी जी अब रौरे घरवा में आजू। अरे रुदल कहले दुल्हन मत रो हमार, धीरे से निकल आवा तू न सौरिये से आ। रानी डर के मारे सौरी में से निकल लिया। हरे अवता जाता दुआरा के पास तो लेकर रुदल ना दुआरा ने बजूटिया गई। दुल्हन के झोटावा पकड़ी हो ले वाए, अरे बाबू कोलावा पीठी पर नारा बाजी गई। अब रानी गिर गई धरतिया पबाए, रुदल के येड़ावार पीठिए पर बाजे लागल। अब रानी छोड़ दे ले बज्जर हो चिगार, मर मर बतावार सीनावा के बोले लागल। ऊपर गिर लागल एड़वा के मार, ये गोया दिया सौरिया के बनल बिया। आ दूसरे गिरत बाटे एड़वा के मार, हर विपतिया के ऊ का नहीं छोड़ा लुहा। आके ऊपर आजू ना परे लू के पकाली। एक बेर विपति बाबा शंकर जी के घेरले रहलू, आज एक भस्मा सुर दिहल सीना चोटिया। तीनों लोकावा में ये शंकर जी भागल रहले, आ उनके बेरिया भगवान हो गईला सहाय। रूपवा बनौले रहल पार ये बती हो गया, आ भस्मा सुर से करौले रहल नाच। गाह के मरल गाजा राज के उबरल रहल, रानी दूरपति के दू शासन ले जास। खींचत चिरावा कन्हैया हो दौड़ल रहल, रानी दूरपति के बचौल रहल लाज। आ वही तर से प्राणवाए फूलवा के रखी है। रानी रोते जात रही, अंगना में गईली तो उन्हें से देवला आवत रहली। दौड़ के जाके कोरा में धैली, कहली माई माई अपनी बेटा के समझा दो, हमके जियदान छोड़ दे। देवला कहली बेटा तहरमती पागल हो गई, ऐसा रानी के मुईबत हके नरक हो जाई, एक जिंदगी छोड़ दो। रुदल कहले माई सामने से हट जाना तब भाला तोहरे सीना में जाई। इतना बात सुन करके देवला जी रानी फूलवा के लाते से हटावे लगली। अरे फूलवा रोवल ब्या अंगनवा में आज, अरे बरिया सारवा माई के हमारा टूटी गईले। अब केहू दाही ना दू नियवा में बाए, ए बाबू रोते दुआरवा पर जाती वालियो। अरे बाबू सुनाई ना बा गलब के बात। रानी फूलवा हाथ जोड़ के बोलल कहलस कि दुल्हा जी 12 बरिस तोहरी घरे हमर के अइले भइल बा,
लेकिन आज ले हमारा अंगुरी केहू नहीं के देखले। मरे के बेर तू सबसे दिखावत अड़ो ई मर्दी के चाल ना हो। सगरी लोग के रौरा दुआरे से हटा दी, जौने डोली में चमैन आयल बिया ओई में हमके बैठा दी, हमरा के भेजवा दी बन झालर में। ये बात सुन करके रुदल कहले कि भाई जितना लोग हमरे दुआरे पर बा सब कोई अपने घरे चल जा। सगरी लोग जाए लगल, सगरी लोग रुदल के गरियावते जाता कि रुदल मर जाए, एक लाश गंगा जी में चल जाए। इन्हें जौन बात तौन रानी फुलवा जाके डोली में बैठ गई, जौना डोली में चमैनी आइले। रुदल बुलौले कहारन के कहले कहार डोली उठा लोगे। जलादन के बुलौले कहले सुना जलाद, 4 गो जलाद मोहबा के आई लो, कहले कि चाकू ले लोगे आ लेके चल जा लोगे, एकरा के बन झालर में कर कलेजा चीर दी हलो।